आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे जम्मू कश्मीर ऋषिएं ते सूफिएं दी धरती ऐ, जित्थें सब्भनें धर्में, आस्थाएं ते विचारधाराएं दा सम्मान कीता जंदा ऐ। पिछले ब'रे दा रिकार्ड त्रोड़दे होई अमरनाथ जी दी यात्रा दा आंकड़ा 3,69,000 कोला पार पुज्जी गेआ ऐ। जम्मू थमां अज्ज बडलै 95 गड्डियें दे काफले च 2155 श्रद्धालुएं दा नमां जत्था कश्मीर घाटी लेई रवाना होआ ते मुक्ख सचिव होरें कल इक उच्ची सतह दी बैठका च औंदे स्वतंत्रता दिवस समारोहें गितै त्यारियें दा जायजा लैता। खबरें दी तफसील कन्नै पवन वर्मा। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें कल श्रीनगर च सूफी मत बारै लोआए गेदे सम्मेलन च शिरकत कीती, जेह्दा विशे सार हा सूफी मत बक्ख-बक्ख समुदायें बश्कार इक पुल। इस मौके सूफी धारा दे जम्मू कश्मीर दियें परंपराएं उप्पर असर दा जिक्र करदे होई एलजी होरें आखेआ जे जम्मू कश्मीर दियें परंपराएं च सूफीवाद दी झलक साफ दिक्खने गी लभदी ऐ, जेह्दी बुनियाद गै बिजन कुसै फर्कोफर्की दे हर कुसै गी इक बरोबर दा म्हत्तव ते सम्मान देने दे कन्नो-कन्नी आपसी सद्भाव, भाईचारे, लोड़मंदें प्रति दया भाव ते हर विचार, मन, मत ते पंथ दे लोकें गी सम्मान दी नजर कन्नै दिक्खना शामिल ऐ। उ'नें आखेआ जे जम्मू कश्मीर साधुएं, संतें, पीर फकीरें, ऋषिएं ते सूफियें दी धरती ऐ, जित्थै नफरत, हिंसा लेई कोई थाह्र नेईं। उ'नें गलाया जे धरती दा सुर्ग खुआने आह्ली इस धरती पर हिंसा, नफरत, आतंकवाद ते बक्खवाद दा जैह्र घोलने आह्लें गी खत्म करी दित्ता गेआ ऐ ते हून इत्थै चबक्खी रमानदारी, सद्भाव, तरक्की ते खुशहाली दिक्खने गी लब्भा करदी ऐ। क्लस्टर यूनिवर्सिटी श्रीनगर आसेआ जम्मू कश्मीर कला, साहित्य ते भाशा अकादमी दे सैह्योग कन्नै आयोजित इस सम्मेलन दी सदारत केरल दे गवर्नर आरिफ मोहम्मद खान करा'रदे हे, जिनें अपने संबोधनै च जम्मू कश्मीर दे म्हान संतें, सूफियें, ऋषि मुनियें दा जिक्र बी कीता, जि'दे च लल दद्द, नंद ऋषि ते होर दूए म्हान आध्यात्मिक गुरु बी शामिल न। उ'नें आखेआ जे इ'नें म्हान हस्तियें दी शिक्षा ते संदेश सदा-सदा लेई औने आह्ली पीढ़ियें गी स्हेई बत्तै उप्पर टुरने दी प्रेरणा दिंदे रौह्ङन। साबका मंत्री सुखनंदन चौधरी होरें कल श्रीनगर दे राजभवन च उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदे कन्नै मलाटी कीती ते बक्ख-बक्ख म्हत्तवपूर्ण मुद्दें उप्पर चर्चा कीती। पश्मीना गोट प्रोजेक्ट दे संस्थापक बाबर अफजल ते सैह्-संपादक डाक्टर हिना अंजुम होरें बी उपराज्यपाल हुंदे कन्नै मलाटी कीती ते स्हेई पश्मीना इको-सिस्टम गी बढ़ावा देने ते कुशल पश्मीना कारीगरें ते उं'दे समुदाय दे बिच्च जागरूकता बधाने दे बारै अपने सफर गी सांझा कीता। बाबर होरें अपनी कताब Wisdom of Shepherds for Individuals and Startups उपराज्यपाल होरें गी भेंट कीती। उपराज्यपाल होरें उं'दे इस कम्मै दी सराह्ना कीती ते प्रशासन आसेआ पश्मीना उद्योग गी बढ़ावा देने आस्तै हर संभव मदद देने दा भरोसा बी जताया। इस ब'रे दी श्री अमरनाथ जी यात्रा ने पिछले ब'रे दी यात्रा च आए दे यात्रुएं दी गिनतरी गी पार करियै इक कीर्तिमान स्थापत कीता ऐ। कुल 9150 यात्रुएं पवित्र गुफा दे दर्शन कीते ते जि'दे कन्नै कुल आंकड़ा 3,69,288 पुज्जी गेआ, जेह्ड़ा कि पिछले ब'रे 3,65,721 हा। श्री अमरनाथ जी यात्रा 2023 दी सफलता दा श्रेय प्रशासन आसेआ कीते गेदे बेहतरीन इंतजामें गी दित्ता जाई सकदा ऐ। यात्रा च हर सुविधा गी, जि'दे च लंगर सेवा, स्वास्थ सेवा, सुरक्षा इंतजाम शामिल न, दा प्रबंध कीता गेआ हा, तां जे यात्रुएं गी यात्रा दरान कोई परेशानी नेईं होऐ। अज्ज बडलै भगवती नगर यात्री निवास जम्मू थमां श्री अमरनाथ जी यात्रा दा 26मां जत्था, जि'दे च 2155 यात्रु शामिल न, 95 गड्डियें राहें कड़ी सुरक्षा इंतजाम दे बिच रवाना होआ, जि'दे च 1402 यात्रु नूनवान पैहलगाम आह्ले पासेआ गे ते 753 यात्रु बालटाल आह्ले निक्का रस्ता चुनेआ। इस जत्थे च 1760 मर्द, 443 जनानियां, छे बच्चे, 34 साधु ते 12 साध्वियां शामिल हियां। इस बारै होर जानकारी देआ'रदे न साढ़े जिला संवाददाता। ये बात अयां है कि मजहबी मामलात अंजाम देने में सीमाएं रुकावट नहीं बनती है। ये मिसाल उस वक्त सामने आई जब अमेरिका के दो नागरिकों ने पवित्र गुफा जाने का फैसला किया। ये दोनों नागरिक स्वामी विवेकानंद की शिक्षा से मुतासिर हुए हैं। अमरनाथ यात्रा पर खुशी जाहिर करते हुए इन श्रद्धालुओं ने कहा कि उन्होंने पवित्र गुफा में शिवलिंगम के दर्शन किए, जो उन्होंने सपने में भी नहीं सोचा था। जिन विदेशी नागरिकों ने इस साल पवित्र गुफा के दर्शन किए हैं, इनमें यूक्रेन, नेपाल के 35 और मलेशिया के 30 नागरिक शामिल हैं। 27 दिनों की यात्रा के दौरान रिकॉर्ड तादाद में श्रद्धालुओं ने पवित्र शिवलिंगम के दर्शन किए और ये तादाद 3,70,000 तक पहुंच गई है, जबकि पिछले वर्ष पूरी यात्रा के दौरान 3,65,000 यात्रियों ने पवित्र गुफा के दर्शन किए थे। खुर्शीद पडरू, आकाशवाणी समाचार, जम्मू। राश्ट्री शिक्षा नीति 2020 दे 3 ब'रे पूरे होने उप्पर सैंट्रल यूनिवर्सिटी जम्मू पासेआ इक विशेष कार्यक्रम दा सरिस्ता कीता गेआ। इस सरबंधै च ब्रिगेडियर राजिंदर सिंह ऑडिटोरियम च इक प्रैस कांफ्रेंस दा सरिस्ता कीता गेआ, जिसी वाइस चांसलर प्रोफेसर संजीव जैन होरें संबोधित कीता। इस दौरान उ'नें राश्ट्री शिक्षा नीति 2020 दे मताबक यूनिवर्सिटी आसेआ मित्थे गेदे लक्ष्यें गी उजागर कीता ते इ'नें लक्ष्यें गी हासल करने लेई कीते जा'रदे असरदार हीलें पर बी लोऽ पाई। वीसी होरें आखेआ जे निजी शिक्षा नीति दी असरदार अमलावरी गी यकीनी बनाने लेई केईं चाल्ली दे शैक्षणिक कार्यक्रम, कार्यशाला, सैमिनार, वैबनार, परिचर्चा ते होर केईं कार्यक्रम दा सरिस्ता कीता जा'रदा ऐ, तां जे एह्दे लक्ष्यें गी पक्का गै हासल कीता जाई सकै, जिंदे च शिक्षा दे म्यार च बेह्तरी, इसी भारत केंद्रित बनाना ते शिक्षा गी माह्नू दे जीवन लेई प्रासंगिक बनाना शामल ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। हून बाकी दी खबरें कन्नै जगमोहन शर्मा। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें कल सिविल सैक्रेटेरिएट श्रीनगर च लोआई गेदी इक उच्ची सतह दी बैठका च औंदे स्वतंत्रता दिवस गितै त्यारियें दी समीक्षा कीती। बैठका च सिविल ते पुलस प्रशासन दे कन्नो-कन्नी सुरक्षा अधिकारी बी मौजूद हे। बैठका च स्वतंत्रता दिवस समारोह दे सिलसिले च झंडा चाढ़ने, परेड, सांस्कृतिक कार्यक्रम, सुरक्षा व्यवस्था, ट्रैफिक प्रबंधन ते इस चाल्ली दे सब्भनें कार्यक्रमें ते आयोजनें दे बारे च तफसीली सोच-विचार कीता गेआ। मौजूद अफसरें गी संबोधित करदे होई मुक्ख सचिव होरें आखेआ जे स्वतंत्रता दिवस साढ़ी आजादी दा प्रतीक ऐ ते इस करियै एह्दा आयोजन भलेआं पंचैत सतह कोला लेइयै प्रदेश सतह तोड़ी पूरे जोश ते जज्बे कन्नै कीता जाना लोड़चदा ते इनें आयोजनें च समाज, प्रदेश ते देश दिएं उपलब्धियें गी प्रमुखता कन्नै उजागर कीता जाना लोड़चदा, तां जे हर कोई इनें उपलब्धियें पर मान करी सकै ते भारती होने पर फखर मसूस करै। बैठका च इस राश्ट्री ध्याड़े दे समारोहें गितै त्यारियें दे बक्ख-बक्ख पैह्लुएं पर तफसीली गल्लबात करदे होई त्यारियें गी मुकदा रूप दित्ता गेआ। उनें सब्भनें डीसीएं गी अपने-अपने जिले च शानदार आयोजनें, अमृत सरोवरें कश बी झंडा चाढ़ने ते हर घर तिरंगा अभियान च लोकें दी पूरी-पूरी शमूलियत यकीनी बनाने पर जोर दित्ता। जिला सेह्त सोसाइटी डोडा पासेआ लोकें दे घरें कश हर जरूरी सेह्त सुविधा उपलब्ध करोआने दे मकसद कन्नै इक महत्वपूर्ण पैह्ल 'डॉक्टर आपके गांव में' दी शुरुआत कीती गेई ऐ। आकाशवाणी दे जम्मू संवाददाता ने जानकारी दित्ती ऐ जे इस मुहिम तैह्त कल ठाठरी मैडिकल ब्लाक हेठ पौंदे फगसू ग्रां च मैडिकल कैंप दा सरिस्ता कीता गेआ। सीएमओ डोडा हुंदी दिक्ख-रिक्ख च लोआए गेदे इस कैंप च अक्खियें, हड्डियें, नक्क, कन्न ते गले यानी ईएनटी ते महिला रोग दे माहिरें दे अलावा जनरल सर्जरी ते मेडिसिन दे डाक्टर बी मौजूद हे, जिनें कैंप च आए दे लोकें दी जांच कीती। एह्दे अलावा राश्ट्री बाल स्वास्थ्य कार्यक्रम, गश्ती मैडिकल यूनिट ते राश्ट्री किशोर स्वास्थ्य कार्यक्रम तैह्त बी लोकें लेई सेवां सुविधां उपलब्ध रक्खियां गेदियां हियां। कैंप दौरान कोई 300 कोला मते मरीजें दी जांच कीती गेई ते उनेंगी मुफ्त दोआइयां बी दित्तियां गेइयां। कैंप दौरान एएनसी जांच ते अल्ट्रासाउंड दी सेवा बी टकोह्दा करियै पटियाली महिलाएं लेई उपलब्ध रक्खी गेदी ही। मकामी लोकें इस डाक्टरी कैंप दा सरिस्ता करने लेई मैह्कमा सेह्त दा धन्नवाद कीता ऐ। जम्मू दिएं डिप्टी कमिशनर अवनी लवासा होरें कल इक बैठक दी अध्यक्षता करदे होई नैशनल क्लीन एयर कार्यक्रम गी लागू करने दे उसदे मुक्ख बिंदुएं पर चर्चा कीती, जेह्दे च 15 ब'रें कोला परानी कमर्शियल गड्डियें गी बंद करना, साफ ईंधन जिआं जे सीएनजी जां एलपीजी गी शुरू करोआना, प्रदूषण फैलाने आह्ली गड्डियें दे खलाफ अभियान चलाना, मल्टी लेयर पार्किंग बनाना, सिड़कें दे दबक्खी बूह्टे लाने बगैरा दे मुद्दे शामल न, इंदे पर चर्चा कीती गेई। डीसी होरें सरबंधत अफसरें गी हिदायत दित्ती जे ई-रिक्शा, ई-गड्डियें गी बढ़ावा देन ते लोड़चदी गिनतरी च प्रदूषण जांच केंद्र खोलन। उनें प्रदूषण नियंत्रण कमेटी गी आखेआ जे ओह् फैक्टरियें च प्रदूषण गी नियंत्रण करने आह्ले उपकरण लोआन ते जेह्ड़े एह्दी पालमा करने च सक्षम नेईं न, उनें फैक्टरियें खलाफ कार्रवाई कीती जा। डोडा जिले च दो रोज़ा लाल द्रम्मन उत्सव 5 अगस्त गी शुरू होग। इस बारै जिला विकास कमिशनर विशेष पाल महाजन ते एसएसपी अब्दुल कयूम होरें इक जायजा बैठक दी सांझे तौरा पर अध्यक्षता करदे होई इस महत्वपूर्ण युवा उत्सव गितै त्यारियें दा सलाह सूत्र कीता। जिले दा लाल द्रम्मन इलाका बड़ा गै शैल सनाखड़ा चरागाह आह्ला इलाका ऐ। बैठका च द'ऊं रोज़ा उत्सव दौरान कराई जाने आह्ली गतिविधियें दे बारे च तफसीली चर्चा कीती गेई। बैठक च जानकारी दित्ती गेई जे 2 अगस्त तोड़ी इत्थें पुज्जने आह्ली सड़कें दी पूरी चाल्ली मरम्मत करियै त्यार करी दित्ता जाग। इस दौरान कौड्डी, जिप लाइनिंग, द्रौड़ां, सांस्कृतिक कार्यक्रम ते होर केई आयोजन लाल द्रम्मन फैस्टिवल दे आकर्षण दा केंद्र होंगन। बैठका च जानकारी दित्ती गेई जे फैस्टिवल आह्ली थाह्रै पर छड़ी हौलियें गड्डियें गी गै जाने दी खु'ल्ल होग, जिंदे च कारां, वैनां, मैटाडोरां ते इस चाल्ली दियां होर गड्डियां शामल न। ते अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे जम्मू कश्मीर ऋषिएं ते सूफियें दी धरती ऐ, जित्थै सब्भनें धर्में, आस्थाएं ते विचारधाराएं दा सम्मान कीता जंदा ऐ। पिछले ब'रे दा रिकार्ड त्रोड़दे होई श्री अमरनाथ जी दी यात्रा दा आंकड़ा 3,69,000 कोला पार पुज्जी गेआ ऐ। जम्मू थमां अज्ज बडलै 95 गड्डियें दे काफले च 2155 श्रद्धालुएं दा नमां जत्था कश्मीर घाटी लेई रवाना होआ ते मुक्ख सचिव होरें कल इक उच्ची सतह दी बैठक च औंदे स्वतंत्रता दिवस समारोह गितै त्यारियें दा जायजा लैता। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।